ख़बर सां त सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह चयो आहे त असांजो मिशन सिंध में हर माण्हू खे बुनियादी सिहत जूं सहूलियतूं फ़राहम करणु आहे। सिंध हुकूमत हेपाटाइटिस ख़िलाफ़ सभ खां अॻियां आहे। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह जो चवणु हो त सिंध हुकूमत माण्हुनि खे मयारी सिहत जूं सहूलियतूं फ़राहम करण लाइ पुरअज़म आहे। संदसि चवणु हो त अवाम एहतियाती उपाउ वठे, बर वक़्तु इलाज हासिल कनि। ॻोठनि ऐं शहरी इलाइक़नि में मुफ़्त हेपाटाइटिस इलाज जी सहूलियतुनि जो दायरो वसी आहे। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह जो चवणु हो त हेपाटाइटिस बी ऐं सी जे मुकमल ख़ात्मे जो अज़म रखनि था। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह जो चवणु हो त सिंध में मुफ़्त टेस्टिंग ऐं वैक्सीनेशन जूं सहूलियतूं मौजूदु आहिनि। अव्हांखे आगाह करे रहिया आहियूं अहम ख़बर जे हवाले सां त सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह चयो आहे त असांजो मिशन सिंध में हर माण्हू खे बुनियादी सिहत जूं सहूलियतूं फ़राहम करणु आहे। सिंध हुकूमत हेपाटाइटिस ख़िलाफ़ सभ खां अॻियां आहे। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह जो चवणु आहे त सिंध हुकूमत माण्हुनि खे मयारी सिहत जूं सहूलियतूं फ़राहम करण लाइ पुरअज़म आहे। संदसि चवणु हो त अवाम एहतियाती उपाउ वठे, बर वक़्तु इलाज हासिल कनि। ॻोठनि ऐं शहरी इलाइक़नि में मुफ़्त हेपाटाइटिस इलाज जी सहूलियतुनि जो दायरो वसी आहे। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह जो चवणु हो त हेपाटाइटिस बी ऐं सी जे मुकमल ख़ात्मे जो अज़म रखनि था। वॾे वज़ीर मुराद अली शाह जो चवणु हो त सिंध में मुफ़्त टेस्टिंग ऐं वैक्सीनेशन जूं सहूलियतूं मौजूदु आहिनि। अव्हांखे आगाह करे रहिया आहियूं अहम ख़बर जे हवाले सां त सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह चयो आहे त असांजो मिशन सिंध में हर माण्हू खे बुनियादी सिहत जूं सहूलियतूं फ़राहम करणु आहे। सिंध हुकूमत हेपाटाइटिस ख़िलाफ़ सभ खां अॻियां आहे। वॾे वज़ीर मुराद अली शाह जो चवणु हो त सिंध हुकूमत माण्हुनि खे मयारी सिहत जूं सहूलियतूं फ़राहम करण लाइ पुरअज़म आहे। वधीक तफ़सील मालूम कंदासीं। टेलीफलाइन ते मौजूदु आहे कराची खां सिंध टीवी न्यूज़ जो चीफ रिपोर्टर फयाज़ कुरैशी। जी फयाज़, वधीक छा चवणो वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह जो हेपाटाइटिस जे हवाले सां आगाह कजो। अब्दुल क़यूम वॾे वज़ीर हेपाटाइटिस जो जेको आलमी ॾियारो आहे उन हवाले सां पंहिंजो पैगाम जारी कयो आहे। संदसि इहो चवणु आहे त सिंध जे हर फ़र्द खे सिहत जी जेका बुनियादी सहूलियत ॾियणु संदन मिशन आहे। हेपाटाइटिस जे ख़िलाफ़ सिंध हुकूमत पहिरीं जेका सिख में मौजूदु आहे। सिंध हुकूमत अवाम खे मयारी सिहत जी सहूलियतुनि जी फ़राहमी जे हवाले सां पुरअज़म आहे। वॾे वज़ीर इहो चवणु आहे त अवाम एहतियाती तदबीरूं इख़्तियार करे ऐं बर वक़्तु जेको इलाजु आहे उहो कराए ऐं ॿई थोरे जेका ॻोठाणी ऐं शहरी इलाइक़नि में जेका मुफ़्त हेपाटाइटिस जे इलाज जी सहूलियत जो दाइरो जेको आहे उनखे वुसत ॾिनी आहे। हेपाटाइटिस बी ऐं सी जो जेको मुकमल ख़ात्मो उन जे हवाले सां असां अज़म रखूं था। 2030 ताईं हेपाटाइटिस जे ख़ात्मे जे हवाले सां आलमी मिशन में गॾियल जेका कोशिशूं आहिनि उहे ज़रूरी आहिनि। त सिंध हुकूमत आलमी इदारे सिहत जे जेका हदफ़ आहे उन मुताबिक़ कमु जारी वेठी आहे ऐं सिंध में मुफ़्त टेस्टिंग ऐं वैक्सीनेशन जी जेका सहूलियत उहा पिणु मुयसरु कई वई आहे। सिहतमंद सिंध जे हवाले सां अमली क़दम खयां था वञनि। सिंध में सिहत जे शोबे में माज़ी जे मुक़ाबले केतिरा दफ़ा वधीक जेका सीड़पकारी कई वई आहे। त उहो वॾे वज़ीर चवणो आहे त उहो अवाम खे अपील थो करे त हेपाटाइटिस खां बचाव जे हवाले सां जेके एहतियाती तदबीरूं आहिनि, ख़ासि तौर ते हजम खां जेको ब्लेड जो जेको ॿीहर इस्तेमालु ऐं सिरंज जेको ॿीहर इस्तेमालु जेको आहे उहो हेपाटाइटिस जे फैलाव में तमामु घणो ख़तरनाक थिए थो। त संदसि इहो चवणो हुयो त पाणी हेपाटाइटिस जे फैलाव में नुक़सानकार न आहे। अलबत्ता जेको पाणी सां जेको पतजे अंदरि हेपाटाइटिस ए आहे उनजो इलाजु आसान ऐं मुमकिन आहे ऐं उहो ख़ात्मो थी सघे थो। पर बुनियादी तरह सां हेपाटाइटिस बी ऐं सी इंतिहाई मुश्किल बीमारी आहे, ॾुखी बीमारी आहे, तकलीफ़ आहे। उन जे हवाले सां एहतियाती तदबीरूं इख़्तियार कयूं वञनि जीअं पाण खे बीमारियुनि खां बचाए सघिजे ऐं ॿियनि ताईं बि इन बीमारी जो जेको फैलाव आहे उहो रोके सघिजे। जी बिल्कुलु ठीकु आहे फयाज़, तफ़सील ॾियण लाइ